फड़ा, नाख दोय ओन्द, खटका ओन्द, खटका एंड़। दोय मून ता पट्टी, the 13th chapter. तरकुटी मंजका कुँड़ुख़र गही छोटानागपुर बरना। The arrival of astray Kurukhars to Chotanagpur. रोहिदास गढ़ेन दप नंजका दोखर तरकुटी मंजका कुँड़ुख़ारिन नेकन आर गढ़े नू मुधा कमचका अरा उइका रहचर आरिन कुँड़ुख़र गही रोहिदास गढ़ेन अम्बका ख़ोख़ा बेदखल ननर गढ़े ती ओथरर चिच्चर। आरिन तमन सुसुरआ गे बिठिया कमचर। जोक चान गूटी तरकुटी मंजका कुँड़ुख़र गोरगोरा उज्जियर। दोखर गही बैड़ो चलन नू एका गे गड्डी जिया ती खोभरारर। दोखर गही फसरी ती उरखा गे छटपटरा हेलरर। ओन्द उल्ला घत एरर कुँड़ुख़र तम्है ख़द्द ख़र्रर संगे छछेम ती रोहतास गढ़े टोड़ंग ती बोंगर। उल्ला बीरी अनखंज टोड़ंग नू नूखुरआ अरा माख़ा बीरी डहरे फड़िया ते उज्जा खेआ छोटानागपुर टोड़ंग बरचर। दोखर आरिन पछड़ा ते कुदाबआ लगियर। छोटानागपुर नू तरकुटी मंजका कुँड़ुख़र तम्है ख़द्द ख़र्रर संगे ओन्टे तुन्दुरा आलर ती निंदका कोहम पद्दा नू कोरचर अरा तमन बछाबआ गे गोहरारआ हेलरर। तुन्दुरा आलर गही पद्दा मुड़ा ख़ोंड़हा गही रहचा। मुड़ा पद्दन ता आलर आ पद्दा नू मानकी मुंडा गही जुमुर उक्का रहचर अरा आ बीरी ओना मोख़ा लगियर। मुड़र कुँड़ुख़र गही गोहरारनन मेनर ताकतिउर मंजर। कुँड़ुख़र आर गुसन तम्है दुखे कत्था गही मनमनसा नंजर। कुँड़ुख़र गही दुखे कत्थन मेनर मुड़र आनियर। नीम एम्है खर्चका मंडी अमख़िन ओना मोख़ा अरा एम्है लेखे रआ। होले निमन एम आड़ ननोम अरा निम्है दोखर ती बछाबओम। मुड़र अख़आ लगियर का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नन्ना ख़ोंड़हन ता खर्चका मंडी अमख़िन मल ओनी मोख़ी। तरकुटी मंजका कुँड़ुख़र गे तंगआ अरा तम्है ख़द्द ख़र्रर गही जियन बछाबअना अकय चाड़ रहचा। औंगे मुड़र गही अइनका कत्थन कोहाँ बुका ती मेंजर। रोहतास गढ़े ता दोखर मुड़ा ख़ोंड़हन ता तुन्दुरा आलर गही लड़ाई गही कम्हड़न एरर इल्चियर केरर अरा ख़ोख़ा तरा रोहतास गढ़े किर्रियर। एंड़ उल्ला मुड़र बरचका कुँड़ुख़ारिन खुखड़ा परगना कुँड़ुख़ राजी काला गे डहरे एदर अरा बिदा नंजर। बरचका कुँड़ुख़र तिले तिले खुखड़ा परगना कुँड़ुख़ राजी बरचर। खुखड़ा परगना ता कुँड़ुख़र बरचका कुँड़ुख़ारिन पाही निमराचर अरा आरिन कुँड़ुख़ बेलस गने भेंट नना गे राय चिच्चर। आरिन बेलस गही पद्दा काला गे डहरे एदर।